ताली बजा के। बढ़िया, आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ला ठठाथे। बढ़िया, आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ला ठठाथे, या पर्दा के पाछू डहन खड़े होके मच्छर कुदाथे। अतिक सुघर बइठे के व्यवस्था करे, ओमन समाज ले बाहिर हे। अउ जेन आदमी समाज ले बाहिर होथे, ना वो घर के रहय, ना वो, मैं नहीं कहत हूं, तुमन कहत हो, तुम जानो भाई। जेन आदमी समाज से जुड़ के नहीं रहय, ना वो घर के रहय, ना वो घाट के। एकर मतलब का होथे? समाज हमला संबल देथे, समाज हमला हिम्मत देथे, समाज हमला ताकत देथे। अउ दाई हो, मन के बात ला बताए लागथे, मन के बात ला बताए लागथे, मन के बात ला जोर से, जोर से, ए फॉर, जोर से, A for, B for, C for, A, का थे? A B C, C D, D for, नहीं, गलत जवाब। ए फॉर, हाँ, बी फॉर, बड़का एप्पल, सी फॉर, छोटका एप्पल, डी फॉर, दूसरा वाला एप्पल, ई फॉर, एक ठो कहूँ एप्पल। मन के बात ला बताए लागथे, अउ कभू न कभू मुड़पार में राम कथा सुने बर आए लागथे, अउ कभू तो बिना कहे ताली बजा दे करो, ताली बजा जोजियाए लागथे। ताली बजा के कथा सुना, राम राम राम। संत ज्ञानी कवि का दोहा। कहाँ है कोतवाल? संगरा नाश्ता करे हन, हमर सरपंच महोदय जी कहे, "ई हमर गांव के कोतवाल साहेब ए, कोतवाल साहेब ए।" जइसे मोला किहिस साहेब ए कहिके, तुरंत पांव परेंव दाई कोतवाल साहेब के, तुरंत 100 रुपया दिस। कोतवाल भैया बर जोरदार ताली चाहूं अइसे। जइसे 100 रुपया झोंकेंव बाबू, तहन अउ पांव परेंव, काबर? बस, झुके में तो फायदाच होथे, झुके में तो फायदाच होथे। माँ बाप के सामने झुके में माँ बाप के पूरा संपत्ति मिलथे। गांव के सियान के सामने झुके से गांव के सियान के आशीर्वाद मिलथे। माँ बाप के सामने झुके में हमला आशीर्वाद मिलथे। अउ झुकेंव, अउ 100 रुपया दिस, तहन अउ पांव परत रहेंव, मोला कहे, "लइका ल धरा डरेंव, पैसा नहीं है।" हम तभो ले पांव परेंव, अउ जइसे पांव परेंव दाई, कोतवाल साहेब का बात कहिस, आप सब ला ध्यान से सुनना चाहिए। कोतवाल साहेब मोला कहे, "पैसा नहीं देंव तभो ले तें मोर पांव परे गुड्डू, एक नंबर संस्कार हे गुड्डू।" मोला, "एक नंबर संस्कार हे गुड्डू।" हम कहेन, "आप संस्कार के बात झिन करो कोतवाल साहेब, हम अपन संस्कार के बारे में बताएन, हम तो अतका संस्कारशाली हन, हमर जब बिहाव नहीं हो रिस माइक वाला, हम जब लड़की देखे ल जान, जे लड़की ल देखे ल जा रहन, वो हमर पानी धर के आए, पानी ल बाद में पियन, सबसे पहली संस्कार झलकना चाहिए।" हाँ, हमर बर नाश्ता धर के आए, जे लड़की ल देखे ल जा रहन, हमर बर नाश्ता धर के आए, नाश्ता ल बाद में करन, सबसे पहली प्रणाम करन। 200 गांव गेंव दाई, एक जगह बिहाव नहीं होइस, ले दे के पांव परे बर एक जगह भुलाए, त बिहाव होइस नहीं, जिंदगी भर संस्कार। कोतवाल साहब कहे, "गाड़ा गाड़ा जोहार भजन के चलही, तहन हमर गांव के सबो दीदी भैया मन एक नंबर ताली बजाही।" ताली बजा के नहीं बाजिस, नहीं बाजिस ढोलक वाला, नहीं बाजिस। कोई बात नहीं, कोतवाल साहेब ताली बाजही कहिके रिस, नहीं बाजिस, लेकिन हम फायदा बताथन, अउ फायदा बताए के बाद युवराज भैया कहूं ताली नहीं बाजिस, इही जगह हालांकि नहीं हे। अउ गांव के सियान मन कहिथे, "नी रहय तिही चीज के आदमी ला ज्यादा घमंड रथे, नी रहय तिही चीज के आदमी ला ज्यादा घमंड रथे।" ए सेती गांव के सियान मन कहिथे, माँ बाप कहिथे कि बेटा, जतका कमावत हस बाबू, ओकर से उपराहा खर्चा मत कर। उपराहा खर्चा करबे, एक दिन ते रोबे अउ तोर संग तोर माँ बाप रोही बेटा। ले दे के जिनगी चलत हे रे। साइकिल ले बर पइसा नइ हे, ले दे के जिनगी चलत हे। दुनिया ल दिखाए के चक्कर में अपन आप के बर्बादी मत कर बेटा। 10,000 के बेग मत ले, 1,000 के बेग ले, 9,000 ल बेग में राख, वो 9,000 तोर सुख दुख में काम आही। बाबू, ए पइसा बोलथे रे, ए पइसा कहिथे, ते मोला आज बचा के राखबे, त मैं तोला काली बचा के रखहूं। ते मोला आज बचा के राखबे, त मैं तोला काली बचा के रखहूं। कब? जब तोर परिवार में संकट आही बाबू, त मैं ही तोर काम आहूं। सियान मन कहिथे, जतका बड़ चादर हे, ओतरी बड़ पांव ला फैला बेटा, उपराहा पांव फैलाबे, तो बदनाम कराबे, कुछ नहीं हे। हम नहीं मानन, सियान के बात नहीं मानन, माँ बाप के बात नहीं मानन। एक दिन अइसे आथे, सब कुछ बर्बाद हो जाथे, तो आत्महत्या के अलावा अउ कोनो दूसर रास्ता नहीं बचे। ए सेती माँ बाप के बात मानना चाही, सियान के बात मानना चाही। ताली बजा के झंडा सोना, राम राम मैया, ताली बजा के झंडा सोना, राम राम मैया। संत ज्ञानी।